मैं वीडियो चला रहा हूँ भाई। आप किसे लगा थे कन बैंड बज गया या कैसा वहाँ कैसे रैगिंग कैसे लगा? आपको कैसे लग रहा था? कैसे लगा रे भाई? कैसे लगा रैगिंग कैसे लगा भाई? और ये के अति कर छोड़ा उला छोड़ा कर सांग करो बैंड बाजी और एक महीना बाद। अच्छा रैगिंग चालू। और ये हमारे भाई मन है विवेक और चौंदी के वसीम और शेखर और इन्हें लालू है। नेक्स्ट हमारे गांव के हीरो बाराती बना है और लोटा पानी आ है देख लो। और इन्हें संधि मन से हाड़ी चेंज होते आजा आजा come on come on. और हमें कन भौजी ठन जाते ए दही ने भौजी आवत अरे गो भौजी के गो काइल परसों शादी हुई। 2 दिन बाद हमर घर जे मोर बैंड बजे टेंशन लगे ना। और इन्हें हैं सब। और भाई कने ए दिन मोर बाप पिया है और होने और बैठे चरका और ये वाला कहां कहां कोट वाला रुक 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 सेंड करने से। हां है गाय के है। और ये गमर आयो ये वाला हां ये वाला पासे चल नहीं तने गोर ठीक करी। और के है भाई और के छुटला है और है मोर मसीमा पैसा देखा आगे बताए रहती बड़े होती ने चुप मेकअप ठीक है कि बता गाड़ी चलो मेकअप के लग जाए आदमी जितना भी मेकअप चल कने आप कने ए भीतरे राजू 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 हां मैं दबोगी नहीं और रहा है कि भीतरे ना ए मुर्गी मन मैं दबोने कने मोर बहिन मन भाभी जी कने के कोई नंदी नहीं खा सब अपन गुई खोजत है हमर खुदे गुई ना खाए चल खोजिल तनी। हमें भी नहीं आई बहिन मन तो फोटो भीतरे के क्या है भाई एक है हमें भी कटिंग फोटो मामा एक है ठीक है। हां रे भाई सेल्फी करा। अच्छा इन्हें लगा है लेडीज वाला। ए विवेक क्या कर रहे हैं? अरे वीडियो बना के संगे जा हो। और हमें एखन भीतरे आ जाए भौजी के रूम में दिखाया दे। अरे हिमान ही ने ड्रेसिंग करा था। के क्या है के क्या है के क्या है हमें ही इन्हें पूरा इन्हें मेकअप वेकअप करा थे लगा थे। सबके मालूम है कि बिना मेकअप के तो कुछ है वाला नहीं। और इन्हें आधा सीट है और आधा बैठा है। आगे लगे भीतरे तो रो होने आवत है। चला भाई सब परेशान है मैं भी परेशान हूँ। चला एक वाला डायलॉग मार अगर प्यार दिल से हो। हाँ तो डायलॉग है मोर एक ठू कि अगर प्यार दिल से होएला तो फिर मेकअप का कहे ना पार्लर कर नहीं होएला। हाँ चल ठीक है।